दिलवा के तुराले आकर होए आपन बहिना हेरा यही जी लड़की के आड़ कल जला तब बाप लड़की से कहले कि बेटी हो कहा तू ताए बेटी तमुआ तो नहीं थी सूरज के कारी थी आलोता है अरे सूरजा की राना बेटी गोरे बदाना अरे कहे लागी पापा तमुआ तो नहीं बा सूरजा के माता बने कर बात रउआ लोग के नेक करे के पड़ी कम से कम भगवान के कोहबर करा ली लो हम जानतन के बहुत देर रउआ लोग बढ़ गई लेकिन नेगवा कराइए के जाले दूल्हा कमाई रउआ न मर जाए उतरी दुल्हनिया त मांग बहुरे के पड़ी दौरा तक किले ना होके दो को छटिए ले आई दूल्हा खड़ा होके बायां हाथ में ले लो बाया हाथ कौन हो हाँ आज दाहिने हाथ 5 बेर माना कि सिनोरा हो आज सेनूर हो अब का अब तो तार माई सुखे पर सुख करी है कि चिटुकी से नुरावाए दुल्हा जीवन के आधार है सेनुराला करी दुल्हा करी के बीचा सेनुराला करी के बीचा एही रे सेनुरावा बस सब साना सार रे जीवन भर सैया दुल्हा दुल्हन के फिर हमरा जितेंद्र राय जी जोगिंदर राय जी अब प्रमुख साहब बैठे बानी सिनुरदान करने पर जब सिनुरदान हो जाला तो आगे के सत फेरा होला उठा दुल्हन आगे आगे दुल्हा पीछे पीछे दुल्हन मान लीजिए आगे बढ़ले बानी आगे आगे तू पीछे पीछे तू हमें आओ काहे घुमाओ जाला के काहे ए जी दुल्हा से कहल जाला यागी प्रक्रिया खा आज के बाद पराया औरत पर नजर न डाले एकरा पहले जो छिछरई कइलो तन कइलो लेनवारी बसवारी में बहुत खनलो अब मजे ना जोक काट ली आ दुल्हन के भी क्रिया खियाओ जाला आज के बाद दूसरा मर्द से बात मत करिया कोहबर में चलो आगे आगे चलो इधर चलो तक दो फोटो खींचा जा उतर रोशन तिवारी धीरे धीरे दुल्हन धीरे धीरे ढेर दिन के दुल्हनिया नई के खइला पिला सलामा भइल बिया दुल्हा का माई चली परीक्षा उरीक्षा के बाद चलो कोहबर में
है जे बढ़ जा है जे बढ़ केहू जानता का बन के घुसल बड़ कहीं भगवाने बन के घुसल तन घरवा में टहल